संगवारी हो, जय जोहार। मैं रमिता, मोर यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जाड़ बहुत ज़्यादा बाढ़ गे हे, ऐसे में बहुत ही ज़्यादा ठंड लगथे संगवारी हो। दिन मन के घर में रहिबे तभो एकदम धूपेच में बैठे रह, अइसे लगथे संगवारी हो। बहुत ज़्यादा ठंड लगथे संगवारी हो। ठंड के दिन में हालत एकदम खराब हे ठंड के वजह से। त दिन भर रात भर हमन अइसने स्वेटर वेटर पहिन के, साल वाल ओढ़ के रहिथन संगवारी हो। अउ संझा जुआर होथे त भुर्री घलो तापथन। बहुते ज़्यादा ठंड हे हमर तरफ संगवारी हो। आप मन डहर कतेक ठंड पड़त हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त चलो आज के व्लॉग ला शुरू करथन संगवारी हो। देखथन का कुछ हे आज के व्लॉग में, वीडियो में। चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब नहीं करे संगवारी हो, तो जल्दी जल्दी करो, अउ संगे संग बेल आइकन ला घलो दबा दो। मैं एकदम खड़ी दिखत हूँ संगवारी हो, लेकिन का करबे, फैशन में ध्यान में नहीं रखते हुए, फैशन के चक्कर में ठंडा थोड़े मरबो संगवारी हो। तो कर से अच्छा मस्त बढ़िया अपन एकदम मस्त गर्मा गर्म लगा संगवारी हो, स्वेटर पहन के बैठे हन। तो चलो आज के व्लॉग ला शुरू करथन। तो चलते चलते, हेलो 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 बाबू, हेलो हेलो अंशु, हेलो बाबू, हेलो बाबू, हेलो बोलो बेटा, हेलो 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 बाबू, अंशु, अंशु बाबू, हाँ हाँ हाँ, हेलो हेलो बाबू, क्या कर ले मेरा बाबू, मेरा बाबू बेटा, हेलो हेलो बोल दो सभी को, हेलो हेलो बोलो बेटा। एती लइका खिलावत हूँ, अब एती काम करत हूँ संगवारी हो, देखत हो आप मन, एती काम घलो करत हूँ, अउ एती लइका वो खिलावत हूँ। दोपहर के समय लइका खिलावत हूँ, लइका खिलावत। हाँ, हाँ। घाम तापत हन, घाम तापत हन, धूप के मजा लेवत हन। अंशु बाबू, अंशु बाबू। सोएगा बेटू, सोएगा राजा, सोएगा बिट्टू। जाऊ, जाऊ अंशु, जाऊ, जाऊ बिट्टू, कहाँ बैठा है, कहाँ बैठा है बाबू? ये बाबू कहाँ बैठा है, ये बाबू कहाँ बैठा है? संगवारी हो, अभी बजत हे शाम के 4, अउ मैं ह लगे हूँ घर के काम बुता म। त संगवारी हो, कुछ सामान खरीद के लाए हे, ओला मैं ह अच्छा से एला संभाल के रखत हूँ संगवारी हो। तो आप मन देखत हो, ये एक पैकेट में हे मूंग मसूर के दाल, चना दाल। त एला डब्बा मन में मैं ह एक एक करके भरहूँ संगवारी हो। अउ का कहे, आजकल ठंड में संगवारी हो, ये सब चना वगैरह रथे, चना दाल वगैरह, त भाजी वाजी में डाल के रांधबे, त ओकर स्वाद बहुत ही अच्छा आथे संगवारी हो। त ये हरे मोर संझा के बूता काम। अउ एक तरफ मैं ह अभी 4 बजे हे संगवारी हो, 4-5 के बजे के बेरा हे, ठंड बहुत ज़्यादा हे, एकर वजह से अभी मैं चाय के मजा लेवत हूँ संगवारी हो। त शाम के मोर काम बूता ला देखव आप मन। अउ ये हरे आज सुबह आए रहिस हे दाल बेचइया संगवारी हो, त मैं ह बड़ी बनाए बर उड़द दाल ले हूँ 1 किलो। आप मन देखत हव बिना छिलका वाला उड़द दाल हे, एकर मैं सोचत हूँ कि बड़ी बनाऊँ करके संगवारी हो। वैसे तो मैं रखा बड़ी बहुत सारा बना डरे हूँ संगवारी हो। आप मन ला अगर चाहिए ओकर वीडियो, त ये वीडियो के नीचे में डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक दूहूँ संगवारी हो। आप मन रखा बड़ी कइसे बनाथे, अउ कोपरा के बड़ी कइसे बनाथे, ओला आप मन ह जाके देख सकथव संगवारी हो। बहुत सारा रेसिपी डले संगवारी हो मोर चैनल में, त आप मन ह जाके देख सकथव। ये हरे मसूर के दाल, एमा बहुत ज़्यादा में प्रोटीन होथे संगवारी हो। ये मसूर के दाल हरे, अउ संगे संग आप मन देखत हव चना के दाल हरे, त सब ला मैं डब्बा में भरत हूँ। अब अभी बजत हे संगवारी हो शाम के 6, त कुछ चटपटा खाए के मन करत हे। वैसे भी ठंड के दिन आथे संगवारी हो, त बहुत ज़्यादा भूख लगथे, कुछ ना कुछ थोड़ा थोड़ा रोज में खाए के मन करथे। त मोर बेटा फरमाइश करिस हे शाम के चाय नाश्ता के बेरा, त मैं ओकर लिए पॉपकॉर्न तैयार करत हव संगवारी हो। तो ये बहुत आसान विधि होथे, बहुत सरल तरीका होथे। सिर्फ कढ़ाई ला रखना है, पैन ला, अउ जो पॉपकॉर्न होथे, ओला एमा सीधा डालना हे, तहन वो अच्छा से तरीके से मस्त बढ़िया पॉपकॉर्न तैयार हो जथे संगवारी हो। आप मन देखत हव ये कतेक सुघ्घर ढंग ले मस्त बन के तैयार हो गे पॉपकॉर्न ह। त आपो मन मजा लेवा संगवारी हो पॉपकॉर्न के, ठंडा के दिन में बड़ मजा आ जाथे संगवारी हो। इसने चटपटा खाबे त ठंड के दिन के बाते अलग रहिथे संगवारी हो। अउ अभी मैं ह करत हव रात के खाना के तैयारी, त बनावत हव कुसुम भाजी संगवारी हो। जेमन ला कुसुम भाजी के रेसिपी के वीडियो चाहिए, तेमन वीडियो के नीचे में डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक दे हव संगवारी हो, आप मन जाके देख सकत हव कि कुसुम भाजी ला मैं कइसे बनात हव अपन तरीका से। बड़ मिठाथे संगवारी हो ठंड के दिन में कुसुम भाजी ह। अउ संगे संग ये हवे अभी सुबह के 6 बजे संगवारी हो, उठ गे हव मैं ह बहुत बड़े बिहनिया ला। आप मन देखत हव कतेक सुघ्घर दिखत हे नजारा ह, कितना शांत हे। सुनव संगवारी हो। सुबह सुबह उठबे संगवारी हो तो बहुत बेहतरीन लगथे, बहुत ही अच्छा फील होथे संगवारी हो। मन बहुत शांत रहिथे, एकदम मस्त चिड़िया विड़िया के आवाज़ ल सुनबे संगवारी, मजा आ जाथे। अउ सुबह हो चुके हे संगवारी हो, तो सबसे पहले मैं गरम पानी पी चुके हव। अब बनावत हव दूधे दूध के चाय संगवारी हो, आपो मन ल इनवाइट करत हव, आवव अउ दूध चाय के मजा लेवव संगवारी हो। त ये सुबह के नाश्ता में आज बनही संगवारी हो गाजर के हलवा मोर बेटा के टिफिन के लिए। ओकरो रेसिपी मोर चैनल में हे संगवारी हो, आप मन चाहत हव त जाके देख सकत हव कइसे ढंग से गाजर के हलवा बनाए जाथे। ओकर जो वीडियो हे मोर चैनल में हे, आप मन जाके देख सकत हव संगवारी हो। त सुबह सुबह के बेरा हे संगवारी हो, जाड़ के दिन हे त भारी परेशानी होथे काम बूता म करे बर संगी हो। त साल ओढ़ के, स्वेटर पहिर के एकदम काम धाम म सब लेडीज मन के ही परेशानी हे। कतको जाड़ रहय, ठंडा रहय, पानी रहय, बरसात रहय, धूप रहय, घर के काम बूता से छुट्टी नइ मिलय संगवारी हो। काम ल तो करेच ल पड़थे। त मैं ह सुबह सुबह लेवत हव चाय के मजा संगवारी हो। त ये हरे हमर दोपहर के, शाम के अउ रात के रूटीन संगवारी हो। सुबह, शाम, दोपहर, रात के कइसे कइसे मोर दिनचर्या होथे, आप मन के साथ शेयर करेंव संगवारी हो। उम्मीद हे आप मन ला बहुत पसंद आही संगवारी हो। ठंडा के दिन ला एंजॉय करव, मस्त बढ़िया बढ़िया जगह घूमे बर जाव संगवारी हो, बढ़िया बढ़िया व्यंजन बना बना के खाव। चलो संगवारी, मिलथव अपना अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।